तड़फड़। छत्तीसगढ़। बूढ़ा तालाब आ गे हन। तो नहीं दिखत हे बूढ़ा तालाब। बूढ़ा तालाब आए हन, लेकिन बूढ़ा मन दिखत नहीं है। क्या बोला तूने? नहीं, बड़े, पता है, बड़े तरिया ना, बड़े तरिया करके बोलते हैं, फिर बड़े तरिया है ही नहीं। ऐसे? छोटे से तरिया हरे वहाँ। तो अभी हमन बूढ़ा तालाब में हवन और बूढ़ा तालाब में अभी शूट करे आ रहे हैं। अच्छा। और पिक्चर के प्रमोशन करेन। और प्रमोशन करे के बाद तो हमन ला मिलिस हे, कौन कौन मिलिस हे? सोन के नथनी के हीरो हीरोइन। सोन के नथनी के हीरो हीरोइन मन मिलिस हे, ओमन के साथ रील्स बनाइस। मोर ला तो जानथा, मैं हा तो भाई तड़फड़ वाला रहिथे मोर हा। और मया दुलार दव सब्बो झन ला इहाँ उहाँ के जात ले। और ये मेरा पता नहीं कौन सा गाना में तैं हम जाना वीडियो। ये भगवान, क्या जुल्म है। हाँ? सॉन्ग अच्छा लगथे। कोई सा भी सॉन्ग में। ठीक है, तो आप मन बिल्कुल रिव्यू दो यार, कैसे करथो भाई? ठीक है, समझ गया। है ना, तो सारा चीज रिव्यू दो। और ये मेरा तितली वाला भी हवे और काफी अच्छा जगह है बूढ़ा तालाब में। ये मेरा आगे अपन अपन मस्त रील्स शूट कर सकत हो जी। अब मस्त तगड़ा वाला वायरल होथे, होथे ना? हाँ। तगड़ा वायरल होथे। तहूँ तोर चैनल के बारे में बता। त संगवारी हो, मोर चैनल के नाम हावे राधा सीजी ब्लॉग। त अपन हा जाके मोर चैनल ला देखो, अगर अपन ला अच्छा लगही त अपन हा सब्सक्राइब करू चैनल। और कमेंट में बताहू संगवारी हो कैसे लगिस हे। रील्स भी बनाता हूँ और ब्लॉग भी बनाता हूँ। बात तो सही है। ये तो भैया तो मिले रहिस मोला ओती बार। क्या बोला तूने? त आप ला कैसे लगिस भैया? वही तो हम नहीं देख पाए, हम कभी बस चालू। हम सेलिब्रिटी देखे ही रहे ना। अच्छा, ऐसे। अरे, हैक था। फैन हरन बन गया है, नया फैन अब। नया बोली, नया फैन। हमन फैन हरन, पर चले वाला नहीं। तभे तो आप, मोला लगिस आप मन, मतलब, यूट्यूब वगैरह चैनल में हो, हाँ। काबर की शूटिंग वगैरह करत रहे हो ना। अच्छा। वो सोन के नथनी वाले हरे ना, हाँ, हाँ। बता दे रहे हो ना, चलो वही। हाँ, ओकर मन के कुछ आवत है का अभी वीडियो वगैरह? आते रहिथे, ओकर मन के तो आते रहिथे। शूटिंग चलत है अभी। त संगवारी हो, अब गदबिद गदबिद दौड़त जाबो। अरे बाबा! चैनल के नाम है भैया तड़फड़ छत्तीसगढ़। का है चैनल ला अभी बताए लग जाथे, कोनो कोनो पूछथे ता, है ना? हाँ। त पिक्चर हा आज बहुत जबरदस्त रहिस हे संगवारी हो, का बताओ मैं, हाँ, मिस you sweet heart. जाबो आज। हाँ, त संगी हो, सब्बो झन जाही। अब हमन तीर तखार में पहुँच गए रहेन, त सोचेन बूढ़ा तालाब ला घूम लेथन और एक आध दो ठन रील बना लेथन। तो चला, ओकरा बोटिंग वाला हवे, चढ़बो? नहीं, बोटिंग? मोला डर लगथे। मैं महादेव घाट में भी नाव में नहीं जाऊँ, मोला बहुत डर लगथे पानी से। समझ रहे हो? आप मन ला डर लागथे, एला तो डर लागथे, आप मन ला लागथे धन नहीं लागे, है ना? तो वो तो खैर का बोलथे, ट्यूब वगैरह देथे पहिने बा, तो चल ना पूछथन, अगर होही तो कर लेथन बोटिंग। ठीक है। अगर बन जाही तो बोटिंग करबो, पैसा वैसा धरे हमन, यूट्यूब के पैसा हरे। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। एकर वजह से, है ना? चलो, तो बोटिंग करबो, अब बोटिंग के थोकन मजा लेबो, और नहीं करबो तो वीडियो में नहीं दिखा दूंगा। ठीक है, तो जाथन पास में बोटिंग के, फिर पहुंच के आप मन ला बताथन। तो संगवारी हो, अब एकरा भैया करा टिकट लेबो और बोटिंग करबो। अहू करही, एकर भारी डर लागथे ला भाई। तो संगवारी हो, मैं कैसे दिखत हूँ? कैमरामैन, जल्दी फोकस करो। त संगवारी हो, अभिच्चे अभिच्चे हमला पता चलिस हे, बोटिंग कैंसिल कर देहन। उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा। दू आदमी के हावे, अउ हमन ला चार आदमी वाला में बैठना है, त दू आदमी अभी तो कोनो आए नहीं है। अगर आ जाही त फिर हमन चढ़बो, नो? अउ ए मेरा हमन करबो रील शूट। तो चलाओ अउ रील के मजा लो इंस्टाग्राम में जाके भाई। संगवारी, मतलब जो पिक्चर में हीरो है वो पूरा परिवार के परिवार मन आए हवे। अउ आय? हाँ, सग्गे बहिनी मन हर हावे अउ बूढ़ा तालाब के आनंद खूब लुत्फ मजा उठात हावे अउ संग म हमू मन उठात हन ना वो। त अउ बोटिंग शोटिंग करही अउ ए भांचा पिक्चर ला देखे हस तो बढ़िया लागिस हे ना? एकदम बम हे। हाँ, तो रहा है ना निपोर ते, हाँ। टेव टेव करा था। तो ते मेरा पूरा परिवार मन अउ हमू मन रील शूट करबो एक ठन अच्छा वाला गाना मा। कौन सा वाला गाना मा? त संगवारी हो, ए मेरा अब हमन रील्स शूट कर डारे हन अउ बहुत अच्छा लगिस हे, पूरा परिवार करा मिले हो आज। और आज छुट्टी रहिस त आ गे रहेंव। और दे भांचा हे मोर, देख ले आज के ये मोर मामा हे भाई। क्या बोला तुमने? आज के पिक्चर में मोर भांचा हे ना। अच्छा लागिस आप मन से मिले हन, सब करा मिल डारे हन अउ मुलाकात होते रही, है ना। अब जात हन, टाइम हो गए हे, अब बड़ बेर बेर के आए रहन नहीं। त सब कोई बोला तड़फड़। त संगवारी हो, ये रहिस हे आज के छोटे से ब्लॉग। और आप मन ला ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। और राधा सीजी ब्लॉग ला भी सब्सक्राइब करो जी, तड़फड़, है ना। अउ अगर अगला वीडियो मस्त मस्त कॉमेडी वीडियो रील्स वगैरह मन ला देखना है आप मन ला, तो तड़फड़ सब्सक्राइब मार दे करो। और कल होही मीटअप, कल मीटअप में मिलहूँ, है ना। तो चला वीडियो ला एंड करता हूँ मेरी जान, तड़फड़। छत्तीसगढ़।